डेराम राज जमाली में वार्ड नंबर 25 जी पोलिंग स्टेशन ते बिन धुरिन में झेड़े सबब केतरा ई माण्हू जख्मी थी पिया आहिनि। वार्ड नंबर 25 जी पोलिंग स्टेशन ते बिन धुरिन में झेड़ो थी पियो आहे। झेड़े जे नतीजे में केतरा ई माण्हू जख्मी थी पिया आहिनि। झेड़े सबब पोलिंग अमल बंद थी वियो आहे ऐं जख्मियुनि खे अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। अहम ख़बर ॾियूं पिया नाज़रीन खे अपडेट कंदा हलूं त डेराम राज जमाली में वार्ड नंबर 25 जी पोलिंग स्टेशन ते बिन धुरिन में झेड़े सबब केतरा ई माण्हू जख्मी थी पिया आहिनि। वार्ड नंबर 25 जी पोलिंग स्टेशन ते बिन धुरिन में झेड़ो थी पियो आहे। झेड़े जे नतीजे में केतरा ई माण्हू जख्मी थी पिया आहिनि। झेड़े सबब पोलिंग अमल बंद थी वियो आहे ऐं जख्मियुनि खे अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। अहम ख़बर आहे नाज़रीन सां शेयर कयूं पिया। अपडेट कंदा हलूं त डेराम राज जमाली में वार्ड नंबर 25 जी पोलिंग स्टेशन ते बिन धुरिन में झेड़ो थी पियो आहे, जॾहिं त केतिरा ई माण्हू ज़ख्मी थी पिया आहिनि। खे वाज़े कंदा हलूं त अॼु बलोचिस्तान जे 32 ज़िलनि में मकानी चूंड थी रही आहे। इन हवाले सां ॿुधाइनि पिया डेराम राज जमाली में वार्ड नंबर 25 जी पोलिंग स्टेशन ते बिन धुरिन में झेड़े सबब केतिरा ई माण्हू ज़ख्मी थी पिया आहिनि। वधीक तफ़सील मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे। असां सां लाइन ते मौजूद आहे सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर महबूब खोसो। महबूब खोसो, अपडेट कजो त डेराम राज जमाली में वार्ड नंबर 25 जी पोलिंग स्टेशन ते बिन धुरिन में झेड़ो थियो वियो आहे ऐं केतिरा ई ॼणा ज़ख्मी बि थी पिया आहिनि। हाँ जी बिल्कुल, वार्ड नंबर 25 है जो फीमेल पैनलिंग है जैसे सुबह सां ही जो अणवंद वाक़ियो पेश आयो आहे जैमें 2 ॼणा जख्मी थिया आहिनि। वोट कास्ट करे रहिया आहिनि। उन्हनि जो चवणु आहे कि हिते दुकान अंदर वोट कास्ट थियनि त इन ख़ातिर झगड़ो थियो। झगड़े में 2 ॼणा जख्मी थिया आहिनि, जंहिंजी हिकिड़े जी हालत गंठी जी आहे, जंहिंखे लाड़काणे रेफर करे छॾियो आहे। मज़ीद तव्हांखे ॿुधाईंदा हलां कि जेके पोलिंग स्टेशन हलनि था एका दुका जेको आहे न झगड़नि जो वाक़िया पेश अची रहिया आहिनि और जेको आहे न कई हंधनि ते जेका पोलिंग स्टेशन भी बंद किया विया आहिनि। जी अच्छा, जीअं तव्हां ॿुधायो त पोलिंग जो अमल बंद कयो वियो आहे, सिक्योरिटी जी सूरत हाल कीअं पिया ॾिसो? ही अणवणंदड़ जेको वाक़ियो पेश आयो आहे हिन जा सबब कहिड़ा आहिनि? छा पियो ॿुधायो वञे त पोलिंग जो अमल ॿीहर केतिरी देर में शुरू थींदो? सिक्योरिटी के हवाले से बता सिक्योरिटी भी इंतहाई सख्त कई वही है। जैसे पोलिंग स्टेशन ते लड़ाई झगड़ा थिया आहिनि उतो कुछ माण्हू गिरफ्तार भी किया विया आहिनि, जंहिंखे लाकअप कयो वियो आहे। और तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां कि कल्ह जेको आहे डीसी हिकिड़ो लेटर जारी कयो हो, जेके साबका एमपीए या मौजूदा एमपीए यानी या अहिड़ा कोई जेके सियासतदान हुया उन्हनि जे मथां नज़रबंद भी कयो वियो। उन जे बावजूद भी कुछ अहिड़ा सियासतदान जेके नज़रबंद जे बावजूद भी जेके पोलिंग स्टेशन ते नज़र अची रहिया आहिनि और जेके वोट जेके जो उम्मीदवार आहिनि उन्हनि जा इहे शिकायत अचनि था कि नज़रबंद हुअण जे बावजूद भी जेके पोलिंग स्टेशन ते नज़र अचनि हिकिड़ो गंती जो इज़हार करनि था। जी अच्छा महबूब खोसो, गॾोगॾु असांखे इहो बि ॿुधाइजो त जीअं अॼु इलेक्शन थी रही आहे मकानी चूंड जे हवाले सां डेराम राज जमाली जे हवाले सां असांखे अपडेट कजो त उते वोटर्स जो तादाद केतिरो आहे ऐं जेको आहे केतिरियूं पोलिंग स्टेशन्स क़ाइमु कई वियूं आहिनि। औरत वोटर्स जे तादाद जे हवाले सां बि अपडेट कजो। जी बिल्कुल, हिते वोटरनि जी तादाद आहे ओवरऑल अगर नसीराबाद जी ॻाल्हि करिए त 1,06,000 कुछ जेके वोटर आहिनि जेके जंहिंमें जेके पंहिंजो हक़ राय भी इस्तेमाल करे रहिया आहिनि। और तव्हांखे ॿुधाईंदो हलां कि मर्द जेके वोटरनि जी तादाद आहे 62,501, ख़वातीन जी वोटर जी तादाद 49,114 आहे। नसीराबाद जे जेके ज़िलो आहे उन में जेको 43 यूनियन काउंसिल ठाहिया विया आहिनि, जंहिंमें 288 जेके आहिनि वार्ड ते मुश्तमिल आहे, जंहिंमें 119 वार्ड जेके आहिनि बग़ैर मुक़ाबला जेके काउंसिलर मुंतख़ब थी चुका आहिनि। ऐं जेके हाणे जेके सिर्फ़ जेको 83 जेको यूनियन काउंसिलर जे मथां इंतिखाबात थी रहिया आहिनि। त डेरामुरा जमाली सिटी की ॻाल्हि करिए त डेरामुरा जमाली में 44 वार्ड आहिनि, जंहिंमें 9 जेके आहिनि बिना मुक़ाबला जेके उम्मीदवार थी विया आहिनि, जंहिंमें 25 पोलिंग स्टेशन ते 78 उम्मीदवारनि जेके आहिनि पंहिंजो आज़माई करे रहिया आहिनि। जी
ठीक है, वही मेहरबानी महबूब खुसो इन हवाले से अपडेट करण के लिए। जीअं त नाज़रीन खे ॿुधायूं पिया, डेरा मुराद जमाली में वार्ड नंबर 25 जी पोलिंग स्टेशन ते बदनज़मी थी आहे। ॿिनि धुरियुनि में जहिड़े सबब केतिरा ई माण्हू ज़ख़्मी थी पिया आहिनि, जिन खे अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। अव्हांखे ॿुधायूं पिया त सिक्योरिटी जे हवालनि सां बि अव्हांखे ॿुधाईंदा रहूं त सिक्योरिटी इंतज़ाम सख़्त कया विया आहिनि। अॼु बलूचिस्तान जे 32 ज़िलनि में मकानी चूंड जो अमल जारी आहे, जेको शाम 5 वॻे ताईं जारी रहंदो।